بسم الله الرحمن الرحيم أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين الصلاة والسلام على سيد الأنبياء المرسلين بالقاسم محمد وعلى أهل بيت الطيبين الطاهرين أما بعد فقال الله تبارك وتعالى في كتابه المجيد وفرقان الحميد بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا اجتنبوا كثيرا من الظن إن بعض الظن إثم ولا تجسسوا ولا يغتب بعضكم بعضا أيحب أحدكم أن يأكل لحم أخيه ميتة فكرهتموه। या नौजवानों, खालिक कायनात इन आये करीमा में ईमान वारे खे मुखातिब चए थो, ऐं ईमान वारो बदगुमानी न कयो। बदगुमानी गुनाह है ऐं फरमाइनि था अहिड़े नमूने जीअं बदगुमानी गुनाह है तीअं हिक ॿिए जे अमलनि जी जासूसी बि न कयो। भला तजस्सुसु, जासूसी बि न कयो। भला यक्तब बाज़ुकुम बाज़ा, अगरि कंहिंजी ग़लती गुनाह ते नज़र पइजी वञे उनखे माण्हुनि जे दरमियान बयानु करण जी इजाज़त न आहे। ख़ालिक़ काइनात टिनि शयुनि असांखे मुतवजह कयो आहे। पहिरें नंबर बदगुमानी। अहादीस में मिले थो त ज़न्नु बिल मुअमिनीन ख़ैरा, जॾहिं बि कंहिं मोमिन जे बारे में गुमान कयो सुठो गुमान कयो, बुरो गुमान न कयो। ऐं अॼुकल्ह असांजे माहौल में आम तरह सां बदगुमानी ज़्यादा थी वई आहे, ख़ुसूसन उन्हनि अफ़रादनि लाइ जेके कंहिं कार ख़ैर में कंहिं नेक मिशन में कमु कनि था। मसइल मिसाल ॾियां, मस्जिद जी तामीर आहे या कंहिं तंज़ीमी सरबराही में कमु कनि था दीन जे लाइ, उन्हनि लाइ ख़ुसूसन बदगुमानी वारो सिलसिलो घणो आहे। बाबा माल वठी खाई वियो, मुंहिंजे दीन जो हिकिड़ो बहानो बणायो अथसि, मस्जिद हिकिड़ो बहानो आहे, तंज़ीमी बहानो, इन क़िस्म जी बदगुमानी असांजे अंदरि घणी आहे। अवामनास में त आहे, पर अहले इल्म उलमा जे दरमियान बि इहा बदगुमानी वधंदी वञे थी। अहिड़े नमूने अमलनि जी जासूसी। ख़ालिक़ मना थो करे कंहिंजे अमलनि जी गहराई में न वञो। भला तजस्सुसु, गहराई में वञणु ज़ाहिर जॾहिं कंहिं न कंहिं इंसान आहे, ग़लती आहे, कंहिं गुनाह ते नज़र पइजी वेंदी, ख़ता ग़लती ज़ाहिर थींदी, नतीजे तौर ते उन खां नफ़रत पैदा थींदी, पर नफ़रत अॻिते वधी दूरी जो सबबु थींदी, इन खां बि दीन जो नुक़सानु थींदो। इन लाइ चए थो त भला तजस्सुसु, हिक ॿिए जे अमलनि जी जासूसी बि न कयो। भला यक्तब बाज़ुकुम बाज़ा, अगरि कंहिंजी ग़लती ते निगाह पइजी बि वञे उनखे बयानु करण जी इजाज़त न आहे। ज़ाहिर आहे ग़लती अगरि किथे बयानु थींदी हुनजे ते इज़त एतिरा में फ़र्क़ु ईंदो, पर माहौल अञा बिगड़ वेंदो। ख़ैर आयत करीम आख़िरी अल्फाज़ खे अयुहिब्बु अहदुकुम अन याकुल लहम अख़ीहि मीततन फकरहतमूह, छा तव्हां मां को पसंदि कंदो पंहिंजे मुअल भाउ जो गोश्त खाए। जे तव्हां इन शइ खे नापसंदि था कयो त हिन अमल खे बि नापसंदि। अक्सर तफ़ासीर में हिन पोइ हिसे तालुक़ु सिर्फ़ु ग़ीबत सां न आहे, बल्कि टिनी शयुनि सां आहे। यानी बदगुमानी सां बि तालुक़ु आहे इनजो, तजस्सुसु जासूस सां बि इनजो तालुक़ु आहे, ऐं ग़ीबत सां बि तालुक़ु आहे। जेको जासूसी थो करे त उहो बि गोया मुअल भाउ जो गोश्त थो खाए। जेको कंहिंजे अमलनि जी बदगुमान जो कंहिंजे बारे करे उहो बि गोया मुअल भाउ जो गोश्त खाए, ग़ीबत मुअल भाउ जो गोश्त। लिहाज़ा असांखे खपे असां इन टिनी शयुनि ते अगरि अमल कयूं त बहितरीनु हिकु माहौल बणिजी सघिजे थो। बदगुमानी सां माहौल ख़राबु थो थिए, पोइ चाहे नंढो घर जो माहौल हुजे, चाहे तालिब इल्म जे नंढो हिकिड़ो मुआशिरो हुजे, चाहे वसी पैमाने ते जे क़ौमी मिलत बदगुमानी जे ज़रिए ख़राबी पैदा थी थिए, ऐं उन ते जासूसी जे ज़रिए बि ख़राबी पैदा थी थिए, ऐं ग़ीबत जे ज़रिए बि ख़राबी पैदा थिए। ख़ुदावंद आलम त असां तौफ़ीक़ अता फ़रमाए त असां पाण खे इन्हनि टिनी गुनाहनि खां बचायूं। वस्सलामु अलैकुम।